मुस्कान साहू के साथ माटी पुत्र म दिखे रहिस हे शिवा साहू, जेकर पहली फिल्म रहिस हे संगवारी हो माटी पुत्र। शिवा साहू के ये दूसरा फिल्म हे, जेकर नाम हे शिवा। लीड रोल म हे पिंकी साहू, जेला छइहां भुइयां 2 के कई फिल्म म देखे होहू। साउथ फिल्म जैसे एडिटिंग हे। पिक्चर के ट्रेलर ह अभी आए नहीं हे, ना ही अभी पोस्टर कोई लॉन्च हो हे। पिंकी साहू के साथ तो मोर मुलाकात हो गए हे संगवारी हो। अउ डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के ओपन मीटअप के वीडियो ला देखे हा कि नहीं देखे हा? आप मन के कमेंट के सवाल के जवाब मैं तो कर दे रहे हूँ, इहाँ उहाँ के जात ले। मैं बोले रहे हूँ आप मन ला भैरा गगासो और दीक्षा मैम करा मैं मिलूँ और सवाल जवाब करूँ। भाई, आप मन के कमेंट ला मैं लेके आया हूँ। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। अभी तो सिर्फ सस्पेंस दिखत हे हमन ला, जो हिसाब से एकर टीजर लॉन्च हो हे शिवा के। जल्दी से जल्दी आप मन कमेंट कर दू कि आप मन के का का सवाल हे। पिंकी साहू, शिवा साहू छत्तीसगढ़ के उभरते हुए कलाकार हे संगवारी हो। चल। ओपन मीटअप होही त मैं मुलाकात करहूँ और आप मन के कमेंट के जवाब करहूँ। चैनल म नया हा संगवारी हो, लाइक करके सब्सक्राइब कर लहू। सवाल जवाब करे बर जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़।